السلام डियर कैंडिडेट्स शबाना नवास نواز पंहिंजे चैनल में तव्हां सां मुखातिबु आहियां مخاطب कैंडिडेट्स जीअं त तव्हांखे ख़बरु आहे त आई बी ए फाइव टू फ़िफ्टीन इंटरमीडिएट कैटेगरी जी टेस्ट जो आगाज़ु थी चुको आहे अॼु ॿारहं छह ॿ हज़ार टेवीह ते पेपर हुयो ऐं उनजो जेको कंप्यूटर जो पोर्शन हुयो इंजीनियर ख़लीक़याज़ सोल्व करे चुका आहिनि ऐं असां यूट्यूब चैनल ते अपलोड करे चुका आहियूं उनखां पोइ हाणे जनरल नॉलेज जो पोर्शन आहे असां इंग्लिश मैथामैटिक्स ऐंड एवरीडे साइंस जो जेको पोर्शन आहे उहो बि सोल्व कंदासीं पर पाण अचूं था फ़िल वक़्तु जनरल नॉलेज पोर्शन ते त जनरल नॉलेज जो पोर्शन बि तमामु तमामु घणो आसानु हुयो ऐं मजमूई तौर ते एकहठि ऐं जॾहिं त सुवालु नंबर पहिरियों करंट अफेयर्स एंड वल्ड नॉलेज में जेको हुयो त द केपिटल ऑफ ईरान is Kabul, Tehran, Zayban ya Taftan. So the right answer is the option B, Tehran. Hani diso in the manda zo lagayo, jereso mujo class rakhala the capital and currencies. The uname, he capital ahe. Second question is the shrine of Khwaja Ghulam Farid Radiallah is लोकेटेड इन रानीकोट, राजनपुर रानीपुर या रावलकोट सो द करेक्ट आंसर इज राजनपुर, ठीक है, ख्वाजा फरीद है वो इंडिया राजनपुर में उनजों मुकबरों मजार है पे थर्ड is not an of है अरबिक इज़ नॉट एन ऑफिशियल लैंग्वेज ऑफ अरबी ज कहे मुल्क की ऑफिशियल बोली ना क्वैत कतर बहरीन या टर्की सो द करेक्ट आंसर इज टर्की जी जो ऑफिशियल लैंग्वेज है अरबी ना है यानि ऑप्शन डी सही है उन क्वेश्चन नंबर चौथों है ऑथर्ड लॉग वॉक टू फ्रीडम असि चार ऑप्शन सही ऑप्शन है, है सी नेल्सन मंडेला नेल्सन मंडेला जैसे सत्तवी साल कैद कट्य तबर हों प्रेसिडेंट थ

त उनजो जेको सही जवाबु आहे उहो सिंधी आहे ठीकु आहे सिंधी में केतिरा अखर आहिनि केतिरा लैटर्स आहिनि उहो तव्हांजो अॼु जो, जो सुवालु आहे कमेंट्स में ज़रूरु ॿुधाईंदा त सिंधी अल्फाबेट में केतिरा अख़र आहिनि उनखां पोइ असां वटि नेक्स्ट आहे त तिबत इज़ एन ऑटोमनस रीजन ऑफ इंडिया रशिया चाइना और नेपाल सो द करेक्ट आंसर इज़ ऑप्शन सी चाइना है ऑफिशियल करेंसी ऑफ यमन इज रियाल दरहम दिनार या रिंगट तक तो यमन जो या है ऑफिशियल करेंसी है रियाल या है उन नेक्स्ट क्वेश्चन है प्लस नाइन्टी टू इज द कंट्री कोड ऑफ साउथ सऊदी अरेबि चाइना पाकिस्तान और कुवैत So द correct आंसर इज़ ऑप्शन सी पाकिस्तान वी all नो that. असांजो जेको बि मोबाइल नंबर हूंदो आहे उहो प्लस नाइंटी टू खां स्टार्ट थींदो आहे चाहे उहो कहिड़े बि कंपनी जो हुजे त उहो मतिलबु असांजो कंट्री कोड आहे प्लस नाइंटी टू उन खां पोइ आहे त टॉम्ब बॉबर द फस्ट मुगल एम्प्रर इज़ एन ताशकंत बुखारा काबुल पिशावर सो द करेक्ट आनसर इज़ काबुल अफगानिस्तान में जेको मुगल सल्तनत आहे उनजो फस्ट बादशाह बाबर जो जेको टोम्ब आहे उहो अफगानिस्तान काबुल में आहे उनखां पोइ नेक्स्ट आहे नेशनल फ्लावर ऑफ पाकिस्तान सेम नेशनल थिंग्स ते अची वियासीं रोज़ ट्यूलिप जैसमिन ऑर लिली वी आल नो देट द करैक्ट आनसर इज़ जैस्मिन चंबेली जेको आहे उहो पाकिस्तान जो नेशनल फ्लॉवर है नेशनल जूस शुगर कैन है नेनल जो है बर्ड है वो चकोर है नेशनल एनिमल मारखोर है नेशनल नेशनल फ्रूट मैंगो है नेशनल वेजिटेबल जो लेडीफिंगर है ठीक त ये जो इंपॉर्टेंट कुछ याद रखो एसम्बल्स उन नेक्स्ट वन इज द सेक्रेटरी जनरल ऑफ द ओ आई सी tika is elected for the period of three years four years five years or six years so the correct answer is five years yeah, oic stands for उहो तव्हां कमेंट में ॿुधाईंदा उनखां पोइ नेक्स्ट आहे विच ऑफ द फॉलोइंग यूज़ जी एम टी प्लस फाइव इज़ इट्स स्टैंडर्ड टाइम जी एम टी प्लस फाइव जेको आहे जीअं कंट्री कोड हुयो त इहा बि ईअं ई मुल्क जो कंट्री कोड आहे त जी एम टी प्लस जेको फाइव आहे बांग्लादेश इंडिया पाकिस्तान और अफगानिस्तान जो आहे सभिनी खे ख़बर आहे त पाकिस्तान यानी की ऑप्शन नंबर सी सही आहे उनखां पोइ आहे द लैंड ऑफ केंगरू इज़ कॉल्ड ब्राज़ील ऑस्ट्रेलिया साउथ अफ्रीका और थॉइलैंड सो द करेक्ट आंसर इज़ ऑस्ट्रेलिया Australia. ऑस्ट्रेलियान टीम बि जेका हूंदी आहे उनखे केंगरूज़ चयो वेंदो आहे पाण ख़बर अथई जीअं पाकिस्तान टीम क्रिकेट टीम खे शाहीन चयो वेंदो आहे त ऑस्ट्रेलियान खे केंगरूज़ वेंदो आहे न्यूज़ीलैंड वारनि खे कीवीज़ चयो वेंदो आहे ठीकु आहे त आहे ऑप्शन बी ऑस्ट्रेलिया उन खां पोइ आहे विच कंट्री वोन आई सी सी वीमैन्स वल्ड कप ऑफ टू थाउसैंड ट्वैंटी टू ॿ हज़ार ॿावीह जो जेको आई सी सी कप हुयो उहो कंहिं खटियो हुयो इंडिया इंग्लैंड ऑस्ट्रेलिया या साउथ अफ्रीका उनजो बि जेको सही जवाबु आहे उहो ऑस्ट्रेलिया ई आहे इहो हुयो जेको असांजो जनरल नाले जो पोर्शन डियर फ्रैंड्स डियर कलिग्स डियर कैंडिडेट्स इहो हुयो अॼु जो क्लास तव्हांखे कीअं लॻो ऐं इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय खां ज़रूरु आगाह कंदा इनशा तमामु जल्द एवरीडे साइंस वारो पोर्शन बि तव्हां सां सोल्व कयो इंग्लिश ऐंड मैथामैटिक्स पोर्शन बि कमेंट में पहन राय रहने की जरूरत है अंतर्राष्ट्रीय जनहित का तो शबाना ना ऑफिशियल यूट्यूब चैनल को लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर